राम राम बेबे। राम राम बेबे, सारे भाण भाइयां नै। ग्यास माता की कहाणी सुनाऊंगी। अरे, हमारी दादी आ रही है। ग्यास माता की कहाणी कहवाएंगे। दो सासू बहू थी बेबे, वे व्रती रहा करती। हाँ। तो वा सासू न्यू बोली, बेटी फलिहार बणा ले, बहू नै बोली। हाँ। तो वा सासू तो फलिहार, वा बहू बणाण लागी ना। हाँ। उसनै बणाया, बढ़िया फलिहार बण्या। अर वा धर कै ना, वा बोली, माँ, आज तू भी खा ले अर मैं भी खा लूँ। हाँ। सासू बोली, बेटी, मन्नै तो भूख नी, पर तू खा ले अर मेरा धर दे। हाँ। उसनै उसका अलमारी में धर दिया, अपणा खा लिया। हाँ, थोड़ी अच्छी बात। उन खा लिया। हाँ। बहू नै लिकड़ती बड़ती नै उसका भी खा लिया, वो बढ़िया लाग्या। हाँ। बाळक थी। हाँ। अर तो वा बोली, सांझ कै आए, ल्या बहू, मेरा भी ल्या दे बेटी, हाँ। मैं भी खा लूंगी। मैं भी खा लूंगी। टाइम हो रहा सै। वा बोली, खोल कै अलमारी कै भरो, तेरा तो बिल्ली खागी। हाँ। कांई बिल्ली खागी? हाँ, खागी तो बेबे रहण दे जबे। हाँ। खागी तो बिल्ली सुणै थी। हाँ। बिल्ली नै सोची कि इसनै तो तेरे सर ला दिया, दोख ला दिया इसनै तो तेरे। अर यो दोख मैं क्यूकर तारूं? हाँ। वा रात नै उठ कै नै बिल्ली मर्दां की जूती ल्याई ठा कै, हाँ। एक जोड़ी, हाँ। अर उसकी खाट के तळै धर दी। हाँ। अक इसनै मेरै दोख ला, मैं इसकै लाऊं। मैं इसकै लाऊंगी। हाँ, तड़के उसकी सासू उठी, उसका आदमी उठ्या। वो बोले, अचंभा हो गया कि ये जूती किसकी? हाँ। ये तो मर्द माणस की, किसे ऊपरे की। हाँ। वा बोली, अक ना आड़ै तो कोई नहीं आया। बोल्या, ना कोई न कोई आया है। हाँ। उनके घर में रोळा हो गया इस बात पे। हाँ। अर तो रोज लड़ाई हो गई। हाँ। रोज लड़ाई हो तो वो दीवा वारी करै। हाँ। वो दीवा वारी अपणे घरां जावै। हाँ। उसकी माँ कहै, हाँ बेटा, रोज की रोज, इब तो तमनै एक महीना हो गया, हाँ। वारी आवै। हाँ। अर तो उसकी माँ बोली छोरे की, हाँ। बोल्या, भाई, तू न्यू कर, अपणी बेबे नै लिया। वा बेबे फैसला करेगी म्हारा। हाँ। इतना रोळा मिटता कोन्या। हाँ। हाँ, इन जूतियां फैसला वा करेगी। हाँ। तो ठीक सै, वो चल्या गया लेण, पहले पैदल चाल्या करते। हाँ। जांती हाणा वो गया, जब दीवे के घर कै गया। आंती हाणा डट गए बाहण भाई उसकै, वार होगी थी। हाँ। दीवे के घर में। तो वारी गया दीवा। हाँ। वा माँ लागी कहण, बेटा, आज भी कती वारी आ। बोल्या, पर माँ के करूं? उसनै सारी कथा कहाणी बता दी। हाँ। अक ग्यास माता का बरती रही थी सासू बहू। हाँ। सासू नै, बहू नै फलिहार बणा तो सासू नै खाया कोई था, बहू नै खा लिया था। बहू नै सासू का भी खा लिया। हाँ। तो इस बात पै बोल्या उसनै बिल्ली कै सर ला दिया बहू नै। हाँ। अपणा ना लाया। हाँ। अर तो वा सासू बिल्ली सुणै थी, बिल्ली कै दोख लाग गया, बिल्ली कै छो हो गया इस बात का। हाँ। अक मैं अपणा दोख क्यूकर तारूं? हाँ। तो बिल्ली जूती ठा ल्याई किसे दूसरे आदमी की, हाँ। अर इनकी खाट तळै धर दी। वे दोनों बाहण, वा बाहण सुणै थी, माँ धोरै उसकी खाट थी। हाँ। तो वो बात सुण ली सारी, सुण कै नै, अर ये न्यू वा बोली, आपे आप सोची कि यो ए रोळा म्हारे घर में सै। हाँ। अर मैं बूझूंगी अपणी माँ नै जाकै। हाँ। उसनै बूझी जाकै, माँ, थारा क्या बात का रोळा है? हाँ। अक न्यू न्यू रोळा बेबे, खाट तळै जूती पाई। हाँ। बोल्या, तम बरती रही थी ग्यास का? हाँ। अक रहे थे बेबे। हाँ। फेर फलिहार बणाया था? हाँ। बणाया था। हाँ। फेर तमनै खाया था? हाँ। बोल्या, बेबे, मन्नै तो खाया नहीं, इसनै खा लिया था, मेरा बिल्ली खागी। हाँ। बोली, यारी, बिल्ली नै खाया, तमनै खाया? हाँ। वा बोली, बस साची बताऊंगी, वो तो प्रसाद मन्नै ही खाया था। खाया तो मन्नै था, पर बिल्ली कै सर बिल्ली का, मन्नै सोची, तेरी माँ छो में आओगी मन्नै, हाँ। मन्नै बिल्ली कै सर ला दिया। सर ला दिया। तो तन्नै बिल्ली कै सर लाया ना, तो बिल्ली नै अपणा दोख तारया है, ये जूती ल्या कै उसनै धरी है। हाँ। तम साची हो सारी, अर जूती ये बिराणी है। देखो, किसे खा कै ना झूठा दोख नहीं लाणा चाहिए। लाणा नहीं चाहिए किसे का। हाँ, किसे का भी दोख नहीं लाणा चाहिए। हाँ। अपणी हाँ भरणी चाहिए, भी मन्नै कर दिया तो कर लिया। कर दिया तो कर दिया भाई, जब तो छो मान करे ले रो, कितना बड़ा दोख लाग गया अनबोल चीज का। अनबोल चीज का। तो उसने कितना बड़ा तारया उसको, कितना भार धरया उसके ऊपर, मारका पड़ा उसके ऊपर। बहुत बढ़िया। कहानी। बहुत बढ़िया करी। ग्यास माता की। जमा माता की कहाणी बहुत बढ़िया सुणाई दादी तन्नै। भगवान तमनै सुखी राखै, इतना बड़ा आशीर्वाद मिला, थारे बेटे अर पोते अर दोते थारी मौज करै कती। भगवान हम तन्नै को मतलब ना दूधां न्हाओ अर पूतां फळो अर कती मौज रहो थारी सुख शांति। हाँ, बहुत बढ़िया सुणाई दादी। सुहाग भाव में सब क्या में मौज रहो।